रोज की रोज इतना कुड़ लगा के धर दे हैं। के है यो? के है? तमीज है या? तमीज के कर दी? सांझ नै इतने लत्ते धो के उठी थी, इब फेर। फेर रोज नहावांगे तो लत्ते तो होएंगे और धोणे पड़ेंगे। धोणे पड़ेंगे ना माँ, तो मेरे एकली का सिर कोना इतने लत्ते। वा टींगरी आपके धो ज्या अर थम थारे, बाबू के ना धो सकते? के करया करो भाई, एक नहाणा और खाणा दो ही काम है, कम से कम गाबे तो अपने धो सको हो। अच्छा, तन्ने क्यां ती ल्याए थे, हैं? तो? क्यां में चिणवाणी है तू? चिणवाणी कोना तो के जमाए घर की बाई बणा द्यो के मन्ने? बिलंगणियां ने खाली कोना रहने देंदे, ना नूने सिंक में डोबरे खत्म होने देंदे। दो मांजूं फेर चार कट्ठे, फेर मांजूं फेर और कट्ठे। चार आदमी हम, घणे कोन्या, ठीक सै, चार ना पांच होंगे। दुनिया की बहू हैं जिनका 10-10 का कुणबा है, डोरी टूटी मरै हैं। दुनिया की बहू कोन्या तो मैं, आई बात समझ में, अर मन्ने आपणी देख रेख खुद करणी पड़ेगी। इतना जाड्डा मैं धो धो के ना घातण अर मांज मांज भांडे, माँ मेरे हाथ देख मजदूरां बरगे होगे, लागे के बहू बेटियां के हाथ सै। थारे घरां रह ले है, किमे भी काम ना करणा पड़ै है? तेरी माँ नै न्यू नी सिखाई अक सासरे में जा है अर सासरे में जाके काम तो करणा पड़ेगा। रोया काम कोन चालै है, काम करया काम चालैगा। तो मेरी माँ नै नू कोन्या कही थी के मिनट मिनट में जी ना आ रही हो, बहू म्हारे भी आ रही, भाभी आ रही है। जी में आ लिए? तेरे ऊपर किसने प्रेशर दे रख्या काम का? तेरा जी करै है जब उठै है, तेरा जी करै है जब सोवै है, तेरा जी करै है उतना काम करै है, फेर ये लात मारण की के मतलब था? अच्छा, तो सोऊं उठूं भी थारी मर्जी तै के? अरे यो, जब यो घातण का बोहड़ इतना करे दिया, तो इसने भीतर फूक दियो। अरे चौपाड़ में लेके जाणे जरूरी थे के माँ? तन्ने दिख जाएंगे, तन्ने दिखता कोना आजकल काम। अरे दिखे पाछे भी ना धोऊंगी, फेर के कर लोगे? ना कर तो के सकां हां, बेशरम आदमी का कोई किमे नहीं कर सकता। धोओगे ना माँ बेटी। कुण धोवेगा? हम धो, थारी बेटी धोवेगी, समझ गई? चाहे ऐ कर ले, चाहे पै कर ले, अर ना करूं थारे घरां फोन, अक ले जाओ अपणी नै। लत्ते तो धुआवांगे, रोटी भी पुआवांगे, कासण भी मंजवावांगे, रगड़ के ल्याएंगे काम में। इब बोल आगे। मेरा जी करेगा ना जब धोऊंगी, मैं कोन ठाऊं इब इन्ने, आई बात समझ में? ना ठावेगी ना, तो ठेका हमने भी कोन ले रख्या। ले। फोड़ दो। हाँ, अपणी इसी तिसी हो जाण दे रास्ता, मन्ने आग लाणी है। दुखी पा लिया मैं तेरे तै, ठीक सै, अर दूसरा दिन आई खड़ी रह अड़ै। दुखी क्यां तै पागे? रिश्तेदारी में तो आणा भी पड़ेगा। अरे रिश्तेदारी में एक दो दिन चाल जा, यो क्या है रोज की रोज आ जा। रोज की रोज आ जा। थमने अच्छा भला बेरा है, जब तक मेरे भाई का रिश्ता ना हो लेगा, इतना नू ए आणा पड़ेगा। पहली। अच्छा, तो नू बता दो, इब थम जाओगे कि रुकोगे? जाऊंगा मैं तो, मन्ने तो 70 काम है, तेरे की ढाल सूं, रोज आई खड़ी रह अड़ै। फिर मन्ने भी बेरा 70 काम है, तो यो भी तो काम ए है एक। हो गया काम, तेरा भाई भी न्यू सोचता होगा। मेरा भाई तो कितने ने किमे सोचता, चाह पाणी तो पी जाइयो, नू थोड़ी जाया करें। मन्ने और शर्म आ, तन्ने तो शर्म ना आवे, बेशरम सै तू तो। अर दूसरा दिन का काम है तेरा। समझ में ना आती, बारणा आगा आके भी उल्टा जाण लाग रहा। किवाड़ खुले छोड़े राखै भाई। संदीप, संदीप, कित गया रे? किवाड़ भी खुले पड़े हैं, आड़ै भी कोनी। राम राम बेबे। राम राम भाई, राम राम। और ठीक सै के? हाँ, ठीक सूं। किवाड़ खुले क्यों छोड़ राखे थे? फोन कोन करया तने? करे हैं, देख कितने कर राखे हैं, तने ठाए कोना। अरे, ये बे चार्ज में काढ यार, साइलेंट करके रखा था। फिर नू क्यों कहण लाग रहा फोन ना अर मैं रसोई में लाग रहा था, रोटी बनाऊं था ना। तन्ने नू बेरा बेबे आओगी, तो अपणा बणा देगी रोटी। मैं मखा हारी थकी आओगी सफर में, तो मैं तो बणा ले, मेरे के बता हाथ घिसे हैं, अर काम करे तो किमे ना हो। चल कोई बात ना भाई, इन बातां तो छोड़, मैं तो एक जरूरी काम आई हूँ। जरूरी काम के, तन्ने तो बेरा ही है, एक बढ़िया सा रिश्ता लेके आई हूँ। बेबे, तेरे तै मन्ने 100 बार बता दी, 100 बार नहीं, 1000 बार बता दी, मन्ने ब्याह कोनी करणा, मन्ने कोई जरूरत कोनी ब्याह की। अरे तू क्यों रोज की रोज दुखी होया करे, कदे किसे तै रिश्ते की पूछे, कदे किसे तै। मैं तो हूँ खुश हूँ इस घर में, अर एकला घणा खुश हूँ। ब्याह तो भाई करवाणा ही पड़ेगा, आज ना तो काल। इब नू एकला कै दिन रह लेगा? मैं भी तो नू चाहूँ कि घर में मेरी भाभी आ जा, घर खुला रहवै, घर की साफ सफाई बढ़िया तरियां रहवै। लुगाई का काम लुगाई करेंगे, आदमी कोना कर सकते। अरे करा की, देख ले, चमचमाण नहीं लाग रहा, लुगाई तो बढ़िया ना, वा लुगाई आवे, वा सर में दर्द करेगी, काम भी मन्ने करणा पड़े। वो मेरी दो रोटी पाऊं, दो उसकी और पाणी पड़ेंगी। घणी बातां मारण की कोई जरूरत ना है, बहुत बढ़िया रिश्ता है और पढ़ी लिखी छोरी और खूब सुथरी है। बेबे, मेरे चक्कर में दुखी ना होया कर तू, अर ना रोज रोज अड़ै आया कर। देख, ब्याह दी, थ्या दी, इब काल नै तेरा घर भी क्यों उजाड़ै मेरे चक्कर में, मन्ने ब्याह कराणा कोनी। अर बात सुण, मैं जाऊँ कॉलेज में, लेट हो रहा हूँ पहले। इसमें घर उजाड़ण वाली कौन सी बात होगी भाई? इब मैं तेरे बारे में ना सोचूंगी तो दूसरा कौन सोचेगा? बढ़िया है बेबे, सोच, पर ब्याह की ना सोचे। मन्ने ब्याह कराणा कोनी। मैं इसा ए ठीक सूं, कै बार बताऊं, आई मैं कॉलेज में जाऊं, तेरे तै बता दी है, ठीक सै? बेरा ना इस छोरा का दिमाग में के चल रहा है, कद्दे रिश्ता लेके आ जाऊं, उससे ना नाट के खड़ा हो जाएगा। भगवान जाने के चल रही है इसके दिमाग में। साफ सफाई तो खूब कर रखी। भाभी, ए भाभी। भाभी, मैं नू कहती, दो एक रोटी पो दे ना, भूख लाग रही है। उठ के पो लेगी तो के बड़ी बात हो जाएगी? जिस दिन कॉलेज की छुट्टी हो, उस दिन तो किमे काम कर लिया कर तमन्ना। तो भाभी, मैं यो लाचा सीमण लाग रही, कदे तो कहो यो पूरा करके दे, मन्ने पैरणा सै, गीता में पैर के जाऊंगी, अर यो ना सीमूं तो तू टूक भी ना देवे। फिर के बात होगी, लाचा सील दिया तो? कोई बड़ी एहसान ना करे मेरे ऊपर। थारा घर का सारा धंधा करूं मैं, तो उलाहने ना देती थमने। तो भाभी, सिर पे क्यां तै चढ़े है? काम तो करोगे, बताओ। के तो आप करोगे, के माँ करेगी, के मैं करूंगी? वा माँ ना करे किमे भी, माँ तो थारी छप्पन छुरी हो रही है। जीभ चलवा ल्यो और लात मरवा ल्यो, तो चाल्या कोन जांता, भांडा ने फोड़ती डोले है। एक मैं ही पा रही हूँ सबने। तो भाभी, यो तू सीम ले, रोटी मैं पो लूंगी, घर का काम भी कर लूंगी, और बता। एक एतवार ने तू सारा घर का काम करके न हो जाएगी के तारा पछीनी बन जाएगी? इब तू के चाहे, मैं कॉलेज भी छोड़ दूं? छोड़ देगी तो ठीक रहेगी, कम से कम मेरी मदद तो हो जाएगी। भाभी, तेरी मदद तो वो भी हो जाए, तेरी हो रही आदत खराब भो भो करण की, बिना ए बात करे जा है। आदत है ना तेरी, तेरी माँ की खराब हो रही है, दुख पा ली मैं बहुत ज्यादा। तन्ने ताती रोटी भावे, तू ठंडी रोटी खा के राजी कोनी। तेरी माँ ना आपका टाइम पे चाहिए, सारे की नरे नरे हो रहे हैं। बनावे ना, बस बात खत्म, मैं आपे पो लूंगी, खा लूंगी बस। ले आऊं सूं। रोटी ना पोवे। काम तो करेगी, पर दो चार गाल सुना कर सुन के आदत खराब हो रही है कती। वा बहू। हाँ, के हो गया? छाती का पा ला रही है। अरे, किमे बात भी होगी? बात किम्मे कर के राजी कोन्या, न्यू बोली, हाँ। ना धोऊं गाथण, ना धोऊं इतने डोबरे, सारे कर कर गेर दो हो, मैं के नौकर लाग रही हूँ। तो फिर स्याणी, आराम तै समझा दे यार, कोई बात कोनी, बालक सै। आड़े भेज दूं, तू समझा दिए एक बार आराम तै। अरे लुगाई ने लुगाई समझा करे, मैं बताऊं, उससे बोल लूंगा के बढ़िया तै। मेरी दाम मानना के वा, हैं? अरे प्यार तै कहेगी तो समझ जाएगी, जो लड़ेगी तो क्यों समझेगी? वा प्यार तै मानण वाली बीरबानियां में तो कोन्या। तो? ठीक है, वो तो छोरा कोन्या किते तै, न डंड क्या ले उसने। बावली बात नहीं करया सै। बावली बात। घर में रोला नहीं करया करे सै, राड़ ने बुझाया करे सै। बतेरी बर्दाश्त कर ली मन्ने तै, अगली का किम्मे पल्ला कोनी पड़ता। मन्ने प्यार तै भी समझा के देख ली अर मन्ने हूँ भी। अर इब सै ना, जब मेरी गेला तीन पाँच करी ना, मन्ने ही देख के करे। अरे तन्ने के करना, तू राम के नाम ले, आपे करेगी। हाँ, करेगी राम के नाम ले। आप लेण दे राम के नाम ले। हाँ, बोले। माँ, क्यों बावली हो रही सै? क्यों तेरी बहू के गैल पड़ रही सै? चाहवै के सै तू, हैं? उन्हें ताड़ दिया है किते, हैं? ना, ना, तू क्यों ताड़ा भाई? तेरा बाबू ताड़ देगा मन्ने। मैं खटकूं हूँ सब तै, मैं चली जाऊंगी आड़े तै। माँ, तै कोनी खटकदी, तेरा खटका है बहू, ठीक सै? खटकती कोन्या भाई, काम की कही जा सै ना, उसका पड़ा रोना। आजकल की ये काम करके तो राजी सै कोन्या। सारा तो वा काम करे सै, ठीक सै? सवेरे 5 बजे खड़ी होके लाग गया सारा। के करने में करा है? अरे तू क्यों बावली हो रही है? एक बात बता, घर में कितना तो काम सै, के पाड़ तोड़ो, तीन जणी हो तम, तीन। बाबू, छोरी, और बहू और तू। बाबू, एक बात बताओ ना, 5 बजे खड़ी होके सारा काम कर दे, खेत में भी वा चली जा है, हैं? फिर भी माँ का रोना पड़या रह सै। क्यों करे माँ रोना? या तो कोनी मान रही। मेरी बात सुनो, छोरी तो काम का हाथ लावे कोन्या, छोरी के तो पेपर सै, हाँ। वा तो अपना पढ़ेगी। उसने शोकेस में लगा दे, हैं? आंदी जांदी देख लिया करे। सै तेरी साली कोन्या, शोकेस में लगा दे। देख, देख, देख ले बाबू, ये काम सै। तड़के ब्याह में गए, उसने अगले घर जाके तो इसा आवे सै, इसा आवे सै। ठीक सै। बालक ने करवाना चाहिए काम। किम्मे कोनी आंदा उसने, ठीक सै? रोटी पोण की कह दे ना, सारी रोटियां ने बाल दे सै वा। अर तन्ने कहा, आवे सै, आवे सै। कदे शिकायत सै तन्ने माँ? बहू ने एक बात कह दी, उन्ने नहीं काम करना ना, तब मेरे आगे फाफट नहीं मचावेगी। मन्ने देखते ए कदे कसना का लात मारेगी, कदे बाल्टियां का लात मारेगी, कदे किम्मे करेगी। तोड़ा फोड़ी में विश्वास रखे वा लुगाई, काम करने में विश्वास नहीं रखती। अरे सारा काम करे सै, तू जक कोन लेण दे, तेरा छोटा सा काम ना हो और टेम पे चा ना मिलो, टेम पे लत्ते ना धुओ, तै सारा घर ना इधर ठा ले सै। देख, जाई तो अपने पे पिट्टी नहीं जा, और पिटांगे ना, तब I know पिटांगे। काम की तो कहूंगी, ना तो मेरे आख्या का आगे आण की कति टाल कर देगी। माँ, काम की कह ले, कोई दिक्कत कोनी, काम पे यार कोनी मानना वा, कोनी मानदी यार वा। तू सिखा दिया ना तू। अरे मैं कोनी सिखाया उसने। स्याणी, तेरा होगा करड़ा काम, बहू सेती भी लड़े, छोरे सेती भी। रस हिला के खाया करे सै। कोनी। मन्ने के करना सै? बाबू, वो ताऊ नहला कह्या करे, बुढ़ापा में आदमी का सरक जाया करे। अब वो मेरी माँ का सरक लिया दिखे। न्यू कह्या करे भाई, होई 60 बुद्धि नाटी। तेरी माँ की तो बुद्धि नाट रही सै, हाँ। काम करती। रोला करने की वो बेरा पाट जाएगा, रोला लेके 2 मिनट में करे। माँ ने बेचनी काढ द्यो। माँ ठीक है। पर तू आडी बात क्यों करे, सोली बात को करती ने? उल्टी बात कर लेगी, कितनी करवा ले, अरे जा भाई, उल्टी बात नहीं करेगी। ले बेचनी काढ दे, देख के। आड़ै गेल छुड़ा का आई तो आड़ै भी आ ली। तो ये कौन सी बात है, तू बेचनी काढ दे, के मतलब सै माँ तू? अरे बेटा, या तेरे ते के समझे सै, 40 साल हो गया इन्हें, मेरे ते को समझ नहीं। बात तो या भी सच्ची सै बाबू। के आ जा तो को समझे ने। जाऊँ तो मैं तो। जा भाई, या को मानना ना, स्याणी नू नहीं करया करे सै। नहीं, बोल लिया होगा छोरा के स्यामी। अरे बोलण की के बात सै, राह की बात कहूँ सूं। अपनी राह की ना अपने धोरे राख। घर में रोला अच्छा। अरे मत आइए गलत है। तेरा अगर रोणा है के है जब तू सुणता है कोन्या तो। अरे सुणता क्यों कोनी? जब जायज बात कहेगी तो सुणूं। बोलता बोलता चुप क्यों हो गया, बता। बताऊं के, कितने दिन हो गए मन्ने दुखी होंदे होंदे न, मन्ने कै बर कह ली तेरे तै कि ब्याह की बात कर ले घर ना, ब्याह की बात कर ले। वो मेरी बाण आवे है तीसरे दिन, आज यो रिश्ता लेके आई हूँ, आज यो रिश्ता लेके आई हूँ, आज यो रिश्ता लेके आई हूँ, भाई कर ले ब्याह, कर ले ब्याह। मैं नाट नाट के धाप लिया, अर तेरे तै कह कह के भी धाप लिया, पर तू घर ना बात कोनी करदी। यार, जितना आसानी तै तू बोलण लाग रहा है ना, उतना आसान सै कोनी बात करना। मानू हूँ, आसान कोनी, पर कोशिश करना सही है तो गलत बात सै, कोशिश नहीं करे तो। अकेला है, तेरे घर में कोई भी कोना बाण ने छोड़ के, पर मेरा भरा पूरा परिवार है। किस किस से बात करूं मैं अर के बोलूं? मेरी तो हिम्मत कोना पड़ती बात करण की। हिम्मत ना पड़दी, बात करना ना चाहती, साफ साफ बता दे। अगर तन्ने मेरे तै ब्याह ना करना है तो फिर मैं देखूं कोई और रास्ता, और ब्याह करना है तो घर क्यां तै बात कर। यार पागल है तू, ब्याह ना करना, मैं किमी और रास्ता देखूं, के मतलब होया इस बात का? रास्ता किसी और तै ब्याह करेगा? मतलब भी कोनी, या तू मतलब सोच तो सके है। तने कोई और देख राखी होगी फिर, इसका मतलब है। मन्ने तो कोई और कोनी देख राखी, पर तू तेरे घर क्यां कानी भी कोनी देखदी, ना उन तै बतलांदी। मैं कौन से कुएं में पड़ूं, हैं? जब मैंने कह दी मैं, थोड़ा सा टाइम दे यार, शादी मैंने तेरे ते ही करनी है। थोड़ा सा टाइम ने पूरा 1.5 साल हो गया, ठीक? थोड़ा सा, थोड़ा सा, थोड़ा सा, यो थोड़ा सा टाइम कद पूरा होगा, मन्ने नू तो बता दे। महीना, 2 महीना, 1.5 महीना। देख, मेरी हिम्मत फिलहाल तो है नहीं घर क्यां तै बात करण की, पर मैं तेरी गैल चाल सकूं, या हिम्मत सै। देख, चाल सके है, अर या हिम्मत तो मेरे म्ह सै, क्योंकि मन्ने किसे तै सफाई देण की जरूरत ना पड़े। पर मैं नू चाहूँ, जिन माँ बाप ने तू लाड प्यार तै पाली है ना, तू उनका सपना है कि तेरा ब्याह करे, अर उनका सपना तू रोंद के जागी ना, तो अच्छा ना लागे। आपां उनने दुखी करके, अर आपां खुश कुकर रह सकां हां। ठीक सै, तू ज्यादा दिमाग पर जोर ना देवे, सारी चीज मेरे पर छोड़ दे, मैं आप पर सॉल्यूशन निकाल लूंगी। सारी बात मन्ने तेरे पे छोड़ राखी है, जिब भी इतनी ढील चाल रही है। तमन्ना, तै बात नहीं करेगी तो आपां आगे बात कुकर बढ़ावांगे, किस तरह अपना ब्याह होगा? तो मैंने कह तो दी, इब के परनोट भर के देऊं। अच्छा, तो कह दी तो चलो, तेरी बाट और देख लें, कितने एक दिन लगाओगी तू यो युद्ध लड़न में। चल आई, घणी देर हो गई आपां ने। हाँ, चल। आजा, बाइक ले रे, नी की जाती पैदल। ले भाई, की हो गया? किस टेंशन में बैठा? टेंशन के बेबे, मैं तेरे तै किमे बताना चाहूँ। बताना चाहूँ? हाँ। बता, के बात हुई? कि मैं एक छोरी ने पसंद करूँ बेबे। पसंद करूँ हूँ? पर भाई, इतना आज तक पहली ना बताई मेरे तै। खामखा मेरी इतनी जुत्ती तुड़वा दी, बता। पहली नू बता दे यार, मैं किसी छोरी ने पसंद करूँ हूँ, उसके गैल ब्याह करूँगा। ब्याह तो उसके गेल ही करूँगा, पर वो छोरी नू कह सै कि तेरे घर में तो बस तू ही है, अर मेरा भरया पूरा परिवार है, मेरे घर के नौकरी आला कर जाऊंगा। तो मन्ने कहा था बेबे, जीजे ने कह के कोई नौकरी लगवा दे ना। भाई, नौकरी की तो बात इसी है, पर तो तू पढ़न लाग रहा है, तेरी पढ़ाई पूरी हो जाएगी तो नौकरी भी लाग जाओगा फिर तू। नौकरी की बता के जरूरत है, नू बता दे ना। बेबे, जरूरत तो कोनी, पर मैं लागणा चाहूँ, उनकी नजरां में नू दिखणा चाहूँ, हाँ के भाई नौकरी लाग रहा है। मैं कर लिए बेबे बात, पढ़ाई होंदी रहेगी पूरी। तो कोई बात कोनी, मैं तेरे जीजे तै भी बात कर लूंगी और उनते भी बात कर लेंगे आपां तीनों जने चाल के ना। और रही परिवार की बात, तो नू कह दे परिवार कित तै ल्यावां, नू कह दे भाई माँ बाबू तो म्हारे गुजर गए, अर मेरा भाण है, हम रहे, इससे बढ़िया नू कह दे हमने और परिवार के चाहिए, थारी छोरी तो कदे दुख पावै कोना। माँ बाप आपकी छोरी नै किसे के ब्याहवैं तो सारी चीज देख्या करें, पर तू बेबे तो नू कह दे माँ बाप कोई मोल चीज थोड़ी मिला है जो सब्जी मंडी में तै ल्याके खरीद के धर देंगे फिर। इब तो हमने भी तो जरूरत पड़े है माँ बाप की। पर वो कोन जाणे इस बात ने, पर तू नौकरी वाली बात कर ले। तो नौकरी की भी बात कर लेंगे और उड़ै जाके मैं बात कर लूंगी, ठीक सै? ठीक सै। इसमें बता टेंशन वाली कौन सी बात होगी? या बात तो तू पहले बता देता बावला। टेंशन तो होए जा बेबे, बस तेरे तै बताई कोनी, मैं डरया करता, मैं कदे धमका दे तू, मेरी बड़ी भाण है, माँ बाप तू ही है। भाई धमकाऊंगी क्यों? इब तेरी खुशी में मेरी खुशी है। अगर मैं धमकाऊंगी, अगर मैं तेरी बात ना मानूंगी, कल ना तू तो उस गेल ब्याह करके खुश हो जाएगा, फिर मन्ने मेरा भाई ना चाहिए, मेरे तै तो दूर हो जाएगा ना मेरा भाई। तो जिस चीज में तेरी खुशी है, उसमें ही मेरी भी खुशी है भाई। ठीक सै बेबे। ठीक है, मैं तेरे जीजे तै बात कर लूंगी, ठीक सै? ठीक। माँ ए, ए माँ। अरे आ जा उरै सूं, के हो गया? बाबू। तू किलकी मारण लग रहा है? माँ कड़ै गई? अरे होगी भीतरे। माँ ए! अरे तो काम भी पता होगा। काम इसा है, बढ़िया। बढ़िया? हाँ। अरे तो किम पता होगा, जिब बेरा पाटेगा। अरे अगला काम बढ़िया सै, नू कहूँ हूँ। अगला काम बढ़िया सै। बेरा ना जलेबी ढाल गोल गोल बातां नै घुमावै सै, सीधी बात बताओ ना। मैं नू सोचूं था, मेरी माँ आ जा अर पाछै बता दियूं, अर ना मेरी माँ तै न्यारी बताऊंगा, और तेरे तै न्यारी बताऊंगा फिर। सुणै सै के? ले, वो आ गई। ये आ गई। ए माँ, कुर्सी आ जा, तावली बैठ। बेरा ना के बात बतावै, नू कहवै सै बढ़िया बात सै, राजी होण की बात। अगला काम तगड़ा सै। कौन अगली? देख ले, ये मन्ने कोन समझी ने? ये बता दूं, अपनी तमन्ना खातर रिश्ता आया सै। अच्छा। अच्छा, हाँ। या बात सै। गुड़गांव में छोरा सै, हैं? अच्छा। बढ़िया कंपनी में लाग रहा है। IIMT ना इसा नाम बताया उसका कंपनी का, उसमें लाग रहा है। अर नू कहै एक में 1.25 लाख रुपये तनख्वाह सै। अच्छा रे। हाँ, मैं तो राजी होंदा आया सूं। बताओ, राजेंद्र कोनी के, उसने जिक्रा कर दिया, उसका करवाओ था, सुल्तान वाली छोरी का। माँ, सॉरी, म्हारी रिंकी का। बढ़िया है। वो भी छोरी बहनी है। और? अपणा टेम तै गेड़ा में दे जाएगी। और फिर एक बात बता, बढ़िया मिलण लाग रहा रिश्ता, आप ही क्यों चुका? हाँ। अरे माँ, 1.25 लाख रुपये थोड़े हो हैं। महीने के 1.25 लाख रुपये कमावै बालक, तो साल में 12-13 लाख रुपये हो गए। बेटा दीपक, 1.25 लाख रुपये घणे ना होते कमाणिये नै। तू नू देख, अब जांच पड़ताल भी तो करनी जरूरी है। कहणा किम्मे होया करे, करणा किम्मे होया करे। एक बार तू जांच पड़ताल कर लिए अपने आप पे। ए माँ, जरूरत ए कोन्या, वो ताऊ रिश्ते ही इसे करवावै है। वो जो ठेल छोरा होगा ना, मजबूत खुट्टा बढ़िया है, उठै रिश्ता करवाओ ना तो डट जाए। अरे जांच पड़ताल के करणी सै, एक बात बता, पढ़्या लिख्या सै और बढ़िया कंपनी में 1.25 लाख रुपये कमावै सै। हाँ। तो सही ए सै, उसमें गलत के हो सै? नहीं तो नू हांडैं लोग गालां में। कोई झूठ ना बोल रहा है, रुपया की नू बेरा पाट जाए है। आजकल तो वो मोबाइल में चेक हो जाए है। अरे देख भी लेवांगे तो चलांगे जिधर। अरे उस रामफूल की छोरी ब्याही थी भाई, वो पहले न्यू कहवैं थे, अक 1.5 लाख रुपया ले है, और किते बाहर रहवै सै, इतने कमावै है, और पाछै बेरा पट्या, अक वो तो खेत में हल चलावै। ए माँ, वो टाइम और था, ये टाइम और आ रहा है, ठीक सै? इब बेरा पट जाएगा, बैंक की वो स्टेटमेंट देखांगे सर, जिद्दे बेरा पट जा, किल्ले का बेरा पट जा, फर्द में बेरा पट जा, सारी चीजां देखांगे, जांच पड़ताल पूरी करांगे, तेरी बात साची सै। अरे ठीक सै भाई, हम तो न्यू ए चाहवांगे, अक बढ़िया घर परिवार मिल जावे। हाँ। कौन सी घणी छोरी है, या ले दे के एक सै। अरे तू क्यों चिंता करी, आजकल वो कोनी मांग रहा छोरा का रहा वो सारा, बायोडाटा? हाँ, बायोडाटा। हाँ। वो मंगवा ले, सारा बेरा पट जाएगा उसमें। डाटे आले डट जा। मैं सुन ले, 5 लाख रुपये गाड़ी की आ भरया सूं पहला ही। मैं ये गाड़ी और 5 लाख रुपये ये सौदा सा तो कर देंगे हम, कोई दिक्कत कोनी। छोरी का लगाना सही है। अरे एक छोरी सै अपने, बता के सै, इसका धूम धड़ाके तै ब्याह करांगे। और? हाँ, तो संभाल लियो अपने आप सारी बातां ने। ठीक सै। संभालिया, अगला ठंडी पार्टी सै तो आप ही ने भाई चोखा करना पड़ेगा। ताऊ कन जाया ना बाबू, तू बाट देख है। और के ले मैं जाया हूँ फिर। और के? और के? छोरे आगे और बात होया करे, बड्डे आदमी आगे और बात होया करे। हाँ, हाँ, ले मैं सुथरी ढाल बतलाऊंगा। अर्जुन, तू बताओगा कि मैं बताऊं? तै बता दी, मैं को माथा मारूं उस गैली। रहण दे, तावला फिर मैं बोलूंगी तो फिर वा तो मेरा होएगी, ठीक सै ना? तब इन खामना रोला कर ले उस गैली। बहू, बहू है, मामा आयो है। रिश्ता करवा दे अपना, अपना एक जिम्मेवारी और खत्म हो जाएगी। अच्छा, तेरा पंडा छूट जाएगा, सीधी कह दे ने। ठीक सै। ज्ञानी स्याणी बेटी, टेम तै अपणा घरां चली जा। चा का रुक्का मार दे। तै के प्रवचन ही दी जागी, यानी स्याणिया में। ए अर्जु, चा बनाइए। तमन्ना, दीपक रिश्ता ले आया है तेरे खातर, अर घणा बढ़िया रिश्ता है। छोरा गुड़गाम में लाग रह्या है अर बढ़िया कंपनी में लाग रह्या है, कम तै कम भी 1-1.5 लाख रुपये कमावै है। माँ, ये सारी बात तो बहुत बढ़िया है, पर थम किमे तावळ नहीं करण लाग रहे हो? हाँ बेटी, आजकल रिश्ते न्यू मिल जा है के, जूती तुड़वाणी पड़ै है बाप नै, अर तेरा तो घरां बैठी आ गया। वो तेरा ताऊ नै बताया है, न्यू कह था, क्यां का तो ऐब नी छोरे में, जमा एक नंबर का तो छोरा, अर घर परिवार भी छोटा है, बड्डा कोन्या, दुखी ना होणा पड़ै तन्नै घणा। देख ले माँ, टलता हो तो। मेरा इब्बे जी कोन्या ब्याह ब्यू करण का, पढ़ लेण दो ना पहला, फेर कर लियो ब्याह, मैं नाटूं थोड़ी हूँ। मना लो ना भाई बाबू नै। तमन्ना, तेरी सारी बात सिर माथे पै बेटी, पर है ना, इन बातां में मैं तेरे बाबू के अर तेरे भाई के बीच में नहीं बोल सकती। लुगाई लुगाई रह्या करै, मर्द माणस मर्द माणस रह्या करै। कल नै कोई बात कह दी ना मन्नै, अर किमे बात होगी, तो सारी बात मेरे ऊपर आवैंगी। अक तू भांजी मारै थी, तन्नै इसी तिसी करी है, मन्नै पहले ही कोनी जीण देते, तन्नै बेरा है। ये दीपक मूडी है यो, जी करै जब किमे हो कह दे है। ठीक सै, जैसी थारी इच्छा, जो करो वो मन्नै मंजूर है। ठीक सै बेटी, तेरे तै या ही उम्मीद थी, अर मन्नै बेरा था मेरी बेटी राजी हो जाएगी। चल कोई ना, तेरी भाभी नै बता दिए ना, मैं बता दूंगी। हाँ, ठीक सै। चलो, बेटी भी मान गई, वो तो अच्छी है, कोई बैल भी कोन्या, अर ना आज ती गाम में तो कोई शिकायत आई है। भगवान की दया तै मैं तो न्यू कहूँ, शाम समूची अपणा घरां जाओ, बस रोला मिटै, टंटा मिटै। हेलो। हाँ? गड़बड़ होगी यार। के गड़बड़ होगी इब? माँ बताण लाग रही थी, भाई बाबू रिश्ता करे हैं। छोरा छारा भी देख लिया, गुड़गांव कंपनी में लाग रहा है। छोरा भी देख लिया? बस, इसे बात की देरी थी। इसे बात की देरी ना थी, दिमाग भी लगा लिया कर कदे कदाओ। सारी हाण पागल आली बात करे। मैं के दिमाग लगाऊं, दिमाग तन्ने ना लगाया जिब तन्ने बात ना करी तो। पर तू यार, तू रिश्ता लेके भी तो आ सके है। ईब रिश्ता होणे के बाद। के हो रहा है? पहले तो तू नू बोली नौकरी लाग जा, नौकरी लागण की तैयारी करूँ हूँ, तो इब घर ना आ जाए पहले। पूरी बात, वो कंपनी में लाग रहा है, तू नू कह दिए मैं सरकारी लाग रहा हूँ, और बड़ी पोस्ट बता दिए, करेंगे कि ना? इब रिश्ता करया थोड़ी है, छोरा देख्या है, हाँ हम भी ना हुई है। ठीक सै, मैं मेरी बेबे ने लेके आऊँ थारे घर नै। तेरे पे बस की बात कोनी करनी, मैं बात करूंगा घर नै आके। देख मेरी बात सुण, या बात गद में ना गेर दिए, बता दी है, तुरता फुर्ती कर लिए। तुरता फुर्ती नहीं, आज ए आऊं सूं, तुरता फुर्ती। ठीक है, मैं इंतजार करूंगी। इंतजार, ठीक सै, आऊं सूं मैं, काट दे फोन। कसुत्ता छो मारे है, बाकी प्यार भी मेरे ते करे है, छो में तो आणा बणे है ना। बता, घोड़े भी खुले छोड़ राखे सै। एक यो नून गेट ना लवाया जानता। ए, देख के बेटी, देख के, पड़े है इब। आंटी, राम राम। हाँ, राम राम बेबे। तू जाणै के मन्नै? हाँ, बहुत बढ़िया तरियां जाणू हूँ आंटी। अच्छा है, फेमस हो रही हूँ तो मैं। और आंटी, आज तो मैं आपके ही घर नै आऊँ थी, फिर मन्नै सोची घर नै आण तै पहले एक बार मंदिर में जा आऊँ, के बेरा जो काम करण जाऊँ हूँ, मन्नत पूरी हो जा। म्हारे घर में के मन्नत पूरी होगी बेबे तेरी? आंटी, वो भाई का रिश्ता खातर आऊँ थी। भाई का रिश्ता? हाँ। किसके भाई का रिश्ता? मेरे भाई का रिश्ता। तो म्हारे क्यूकर, किसने बताई थी? वो बताई तो के थी, मेरे भाई नै बताई थी। दोनों एक दूसरे नै पसंद करें हैं, आपकी लड़की अर मेरा भाई, दोनों एक दूसरे नै पसंद करें हैं। पसंद करें हैं? पर बेटी, मन्नै तो अपनी छोरी का रिश्ता कर दिया, तन्नै बाहर कर दी। थोड़ी पहले आवे ना, तो किमे सोचां है। न्यू बता, जित रिश्ता करया है, उड़े के रिश्ता तोड़या जा है? रिश्ते तो एक होवे हैं। म्हारी छोरी का रिश्ता तो हो लिया, मन्नै इसा लागे है तू मंदिर में भी आई पर साच्चे मन तै ना आई। इस मंदिर में तो जो सच्चे मन तै आवै, उसकी मुराद पूरी होए जा है। ना आंटी, सच्चे मन तै आई थी। चल ठीक सै बेटी। बात आपकी लड़की ने बताई कोनी के, जब रिश्ता करो थे, जब बात तो करी होगी ना कि मैं किसे ने पसंद करूं। म्हारै आगे तो कुछ और का भी ना चाल रही इस चीज की। और वा तो राजी राजी कती जमा तसल्ली तै हाँ भरगी, अक हाँ कर दो, मेरे माँ बाप जड़ै रिश्ता करेंगे ना, उड़ै मेरी बेटी के दिमाग में इसी बात हो ना आंगी ना, ज्यां तै। चल ठीक सै बेटी, मन्नै भी वार हो। एक बार देख लेते मौसी। के? न्यू बात करके देख लेते। थारे घर में छोरियां के रिश्ते होए पाछे टूट जाया करें के? हैं? रिश्ता होए पाछे तो कोना टूटा मौसी। बस तो फिर के देखना है, तू तेरे भाई ने समझा बढ़िया तरियां। न्यू कह भाई, इसी इसी घणी छोरी मिल जाएंगी। ठीक सै? ठीक सै। जींदी रह। अजीब छोरी है, जब एक दूसरे ने पसंद करे हैं तो बात तो करी होगी ना। अर यो न्यू कह मैं उसने पसंद करूँ हूँ, के मुंह लेके जाऊँ और के कहूँ उसने। खड़ी हो। क्या हो गया माँ? बता तो सही, क्या हो गया? क्या हो गया माँ? नू तो बता। इब तू न्यू बता, अक वो छोरा कौन है? बोल। कौन सा छोरा? तने कोनी बेरा? मन्ने के बेरा माँ, किस छोरे की बात करे है? बेरा तो तने सारी बातां का है, और बेरा उड़े ते भी सारी बातां का है। जिस छोरे की मैं बात करूँ हूँ ना, उसकी बेबे आज मंदिर में आ रही थी रिश्ता लेके। आवै तो वा घरां ए थी, पर भगवान के शुक्र मना, अक मैं उड़े चली गई, आड़े सबके बीच में भांडा ना फूट्या। इब बोल देगी, अक कुण है वो छोरा? जब सारी बातां का बेरा ही है, तो मेरा ही मुंह तो सुणना चाहवे। अक्कड़ ना दिखावे, आंख्यां ने काढ़ ल्याऊंगी, समझ गई? और एक बात और, आज पाछे जब घर तै बाहर पां धर दिया ना, तो कतर दूंगी पायां ने। क्यों? और ये बात तो न्यू सोच, अक मैं तेरे बाबू ने और तेरे भाई ने ना बता रही, इज्जत तै इस घर तै चली जा, इस में तेरी भलाई है, ना तो फिर मैं भूल जाऊंगी मैं तेरी माँ भी थी। ठीक है ना? मेरा काम है एक बार प्यार तै समझाना, ना तो फिर दूसरे हथियार भी मन्ने अपनाने आवे हैं और मन्ने मजबूर ना करे। तो माँ, जितना तू कहण लाग रही है, इतना तो मन्ने कुछ भी ना करया। अगले कुछ ना करया तन्ने? तो के करया है, नू बताओ। कोई बिना ए करे घरां आ जाएगा रिश्ता लेकर? तो फिर रिश्ता तो हमने करना ही है। तो कर दी यार, और क्या करवाओगी, कितना गेल जागी? एक गेला जाना होगा। हाँ, तो वो आण लाग रहे हैं ना रिश्ता लेके। हाँ, तो हमने उस तै पहले कर दिया ना रिश्ता। तो फिर ना भी हो सके उस रिश्ता। क्यों रे हो सके है ना? ना उसना हो सके है इबे। समझ गई? ऊंचा ना बुलवावे, सब सुनेंगे। ठीक है, मैं तेरी इज्जत खराब नहीं करना चाहती। अक सारयां की नजरां में तू गिर जा। तेरे भाई ने, तेरे बाबू ने तेरे पर बहुत गर्व है। मैं न्यू सोचूं उनका भरोसा बनाए रखूं। तो इसका मतलब यो है, अक चुपचाप होठां ने सीम कर, आंख्यां ने बंद कर कर ये फेरे ले ले, ना तो तेरा फिर चलती के पां मैं दिखा दूंगी किसे हो हैं। समझ गई ना? समझ में आ रही मेरे तो सारी चीज। हाँ, कुटण तै पहले सुधर जा। कुइयां गई थी बेबे, आई ए ना। क्या हो गया? चलां के? कित? अगल्या कै और कित? तो मंदिर में इतनी बार लगा आई, तो कुइयां चलांगे, वार ना हो जाएगी के? छड़ देनी ही खड़ी हो ले। क्या हो गया बेबे? भाई, मैं मंदिर में गई ना, जब तमन्ना की मम्मी उड़े ही मिल गई। उड़े मिल गई? हाँ। तो तने किमे बात करी होगी के? के नू कही थी कि हम घर ने आवां हां, अर कही है, तो फिर छड़ देनी चाल। तो पूरी बात तो सुन ले, इतना राजी क्यों होने लग रहा है तू? मन्ने करी थी बात मौसी तै, और साफ मना करगी कि म्हारी छोरी का तो रिश्ता हो गया और किते, तू लेट होगी। इब रिश्ता तोड़ के तेरा भाई गेल्या थोड़ी ना ब्याह करूंगी मैं। रिश्ता पक्का ना होया है, बस बातें करी हैं उनने। घर ने चलांगे तो घर ने सोहनी ढाल बात हो जाए, मंदिर में पर आ गया अगले। ठीक है, मैं तेरे तो ना बताई, तू तो नू कह था ना हम एक दूसरे ने पसंद करां। अगर तो तन्ने पसंद करती तो तेरे तो बताती कोना वा। किमे गुट्ठी गाठी कोनी पर आई, मेरी बात हो रही उसते। वा तो नू कहती थी, बस घर ने आ जाओ, बस बातें बात करी है छोरे ते कि भाई देख्या, देख्या सै। बेबे किसी बात करने लग रही तो घर ने जाण का कोई फायदा कोनी, मना करगी साफ है। साफ मना करगी? बेबे, मैं जा आऊं, मैं उनके पागल हो रहा है, उनका घर ना जागा तू। कल और इल्जाम लगा देंगे, बेइज्जती करवानी कितना जाके ना। मन्ने बात कर ली, इब तक तेरी बात कसर रहेगी बाकी। बेबे, चाहे किमे हो जाइयो, ब्याह तो उसका मेरे गेली होके रहेगा। चाहे तने बात करी हो, ना करी हो, उसकी माँ नाटी है ना नाटी, मन्ने कोई मतलब कोनी। मैं ब्याह करूंगा तो उससे तो करूंगा। इतना भी पागल नहीं होया करते। अगली ने रिश्ता करवा लिया ना, तो तू भी और किते रिश्ता करवा लिए, तन्ने छोरियां का घाटा है के? अगली ना कराया, उनके घर का ने कराया है। और मन्ने छोरियां का घाटा है, क्योंकि मन्ने वाए चाहिए है, ना कि कोई और। तो अगली का परिवार ने करया ना रिश्ता, तो तेरा परिवार कोनी के? माँ बाबू तो सिर पे कोनी, हम तो जीवां हैं बे, अक हम भी मर गए? तो सीधी बात या है बेबे, मैं ब्याह करूंगा तो उससे करूंगा, ना किसे ते कोन करूं। बस समझ में आ गई? और मैं आप कर लूंगा जो करना है। अगली का रिश्ता ही हो गया तो तू क्या करेगा ब्याह करके ने? मानता नहीं एक बात भी। हमें का जुलूस कढवावेगा तू, और किमे नहीं करता। और पहली ने कहूँ थी, करवा ले ब्याह, करवा ले ब्याह, पर ना मन्ने पसंद कर राखी है, लिया ही पसंद कर राखी तो। दिमाग खराब करके धर दिया इस छोरे ने भी, जिंदगी खराब कर दी। माँ बाबू बेरा ना के छाती। पूरा भी करड़ा काम कर रखा है इनने। बाबू तो कै बार कह दी। क्या हो गया? तमन्ना का रिश्ता करो के? हाँ। मेरे तो बतानी भी जरूरी ना समझी। माँ ने ना बताई थी तै? माँ की मेरे गेल्या बने है जो मन्ने बताओगी? ले, मेरे तै न्यू कहा थी जो मैं बता दूंगी जाके, फिर तै बता दे भाई, माँ तै बता दे माँ। आज माँ तो मन्ने जब बताओगी ना, जब माँ ने अपनी बेटी के दबे राजा का बेरा पाटण तक तसल्ली मिले। बेटी के दबे राज, बेटी के दबे राज है? मेरी बाहण खातर उल्टा सीधा क्यों बोल रहा था? आज माँ बेरा थारी बाहण तै के कहण लाग रही थी कि कौन था वो छोरा जिसका रिश्ता आया है, जिसकी बाहण मेरे धोरै आई थी रिश्ता लेके ना। हाँ। थारी बाहण ने भी सीधी सीधी या बात कही है कि जब बेरा लागे तो के पूछे माँ मेरे तै। मेरे मुंह कानी के देखो चौंक के ने। बेरा। अरे होगा कोई छोरा, उस खातर भी रिश्ता लिया, दो दो रिश्ते लिए थारी बाहण के। अच्छा रे। मतलब ठीक, ठीक। मतलब की बात या है, अगर कुछ भी हो गया, नहीं बीच में भांजी ना मारियो। इब थम जाके ने किमे कहोगे, माँ कूदेगी, बिना बात की सारा ने बेरा लाग जाएगा, उसकी बेइज्जती होगी। ठीकरी तै बात तो करनी चाहिए अपी ने। कर लेन उसकी माँ ने। उसकी माँ, मेरी बाहण कोनी वा? थारी बाहण होती ना तो थारी माँ उसते जाण तै पहले थारे धोरै आके ने बात करती, ठीक सै? घर का बड़ा बेटा अर न्यू देख लियो के फैसले लेणे और के ना लेणे। बाबू ने बेरा है? मन्ने के बेरा, बाबू ने बेरा ना बेरा। इब थम न्यू बाट देखे जाइयो के थारे तै बतावां या ना बतावां। खुद तै पूछण की कोशिश ना करियो, क्योंकि मेरे तै तो न्यू भी ना बताई थी कि उस खातर रिश्ता आ रहा है, तो या बात तो मन्ने बेरा ए कोन लागण दे यार। ठीक सै, मैं माँ की बाट देखूंगा, पहला माँ बताओ ना बताओ। जल्दी तै जल्दी है ना, बस इसके फेरे गिरवा दो। हो रहा है, कल ने बूढ़ा बूढ़ी मर जाएंगे, इसकी वजह तै अपनी बेइज्जती होगी। ठीक सै, मैं बात करूंगा, बात करूंगा कि खाऊंगा। हो रहा बात करना, बाबू तै कह के मुहूर्त मारत कढवा ल्यो और सीधी बात बताने की जरूरत। जेवड़ी देख ले, बांध राखी थी, कोसे ने खोली ही, बेरा कोनी। ये न्यू टूटे जाएगी खाट। बाबू। ध्यान कोन रख। हाँ बेटी। मैं न्यू कहूँ थी। ब्याह तै पहले कॉलेज आला का ट्रिप जावे है। अच्छा। तो मैं एक बार जा आऊँ के, फिर बाद में तो मिलने ना पाऊंगी बाबू। कोई बात ना बेटी, जा आ, फिर के हो गया? कड़े जा? अरे वो कॉलेज आले किते जांदे होंगे घूमण, कोन जा करे सैं? तो भाई, फिर तो जाना। घर रह, काम कर ले। घर आए रह। तो माँ फिर कित जाऊंगी, मैं न्यू बता। कित्ते कोनी जाना। अरे क्यों नाटो थम, जा आओगी। क्या कर रहा है? घर का काम करण की कह दो तो इसको रोना पड़ जा है और घूमण बड़ी चली जा। मेरी बात सुन, ब्याह की तैयारी है, अपना लत्ते लत्ते सीम अपना और किमे काम कर। अबे अरे किमे सामान लेके आ रहा है, बोलिए ये सामान लेके आई है। कितना जाना है कॉलेज, कॉलेज जा मर टूटा रहा। अरे किमे कोनी, बालक सै, घूम आओगी। अरे ब्याह पाछे, ब्याह पाछे उड़े काम ए करेगी या और के करेगी बता? और के माँ? मैं बताऊं? हाँ। घालण का कोई मौका हो है, अरे मौका कोन्या। और जब सारा कुणबा नाटै है ना, तो ऊपर कहूंगा मन्ना घाल ले। अरे एक बात और, बालक तो मैं भी सूं, मन्ने भेज दे गेली बाबू इसके। अरे तेरे बालक होण आले सैं, तू बालक रह रहा है बे। तू के करे है? साची कहूं तो। तो न्यू कर, दोनों बहुआं ने और छोरियां ने भी भेज दे इसकी। माँ, कॉलेज की ट्रिप है वहाँ। ना जाना। अरे और कोनी जा, जाण दे ना छोरी, क्यों गेली पड़ रही है तू? तन्ने कोनी बेरा, क्यां तै कोनी जाना है? पर के बात है? क्यों नाटै, मन्ने बताओ तू। बाबू। अरे भाई, कर लो जो करना है। कर ले, तन्ने बेरा तो आयत कोनी। बाबू, ना भेजे, ठीक सै ना? कोई फायदा कोनी भेजने का। ठीक है बाबू, बिना ही बात ने। बेटा, छोरी का मन सै, जा आओगी दो दिन। उसका मन तो कल ने के करेगा, सारी बाबू, क्यों सारी चिढ़े जा है तू मेरे पे? के ठा रख्या मन्ने तेरा? काम की बात का है। अरे भाई, कोई ना नाटो, मैं कहण ला रहा हूँ ना, मैं भेजू सूं, कोई नाक ना मारो। अरे तो किसे की माने आदमी। के बिलायत में जा तो? हाँ, तो बिलायत में चली जा, इससे बढ़िया तो है। और पढ़ना जाना। और बालक भी जांगे, बस भर के जागी, एकली जा या कोई? बाबू। तो बाबू, मैं गाम जाण की कह दूं तो थारा सारा का रोणा पड़ जाए, काम कौन करेगा? बाबू, मन्ने ना सुणनी किसी के किमे भी। आप बताओ, जाणा है कि ना? तू बेटी, तू तैयारी कर ले तेरी, अर जा, ये तो नुए करी जाएंगे, मैं ना आप समझा दूंगा। गाम भेज दियो तो आके तो मन्ने ना नाटियो। अरे बेटी, तू भी चली जाइए, को तन्ने नाटां ना हम तो। तन्ने बेरा है तेरी माँ का भी इनका भाई, तू जा, कोई बात कोनी, मैं देख लूंगा इनने। ठीक सै ना? और ध्यान रखिए बेटी। हाँ। हाँ, ठीक सै। हेलो। हाँ जी, कौन बोल रहा? जी, तमन्ना का घर तै बोलो हो? हाँ जी, उसका भाई बोल रहा हूँ जी मैं। हाँ जी, मैं नू कहूँ था, जो बच्चे गए थे ना टूर पे। हाँ जी। जी, उनकी बस खाई में पड़ गई और सारे बच्चे की डेथ होगी। डेथ होगी? हाँ जी। तमन्ना ठीक तो होगी ना? तमन्ना नहीं जी, कोई भी नहीं बच पाया उस बस में। भी नहीं बच पाया? या के बन गई? अरे वो छोरी, देख मैं पहला नाटूं था उन्ने, ना जा भाई, ना जा तू, देख कड़े गई सै। माँ, माँ। भाई युवराज, बहुत बहुत धन्यवाद जो तन्ने म्हारी खातर इतनी बड़ी झूठ बोली, क्योंकि हमने भाज के ब्याह करा के है हरीश के घर के, मानना कोनी थे। कोई ना भाई, यारी में तो ये चाल ही है। भाई, यार हो तेरे बरगा है, सही काम हो गया, ये तो टेंशन लेने की जरूरत कोनी। ये रो ही जांगे, पहले मानने कोनी, अब मान जा तो रोण की जरूरत कोनी पड़ रही। अरे तो अभी कोनी गया अपन। श्याणा, न्यू ना करे। के करूं? कोनी उल्टी आवे बा। मेरा जी घबरा, पसीना आवे। ए अर्जू। बाबू लो, गोली लो। ले, खड़ा हो ले। अरे एक बार दीपक ने कह दे न बेटी, गाड़ी ले आओगा, एक बार दिखा ले आओगा। चल। दे दे। अरे, म्हारी आवाज। के हो गया? बाबू। दीपक रे! बाबू। क्या हो गया? बाबू! बाबू रे! बाबू! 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 एक बार फोन करो डॉक्टर को। बाबू! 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 कोनी बोलेगा भाई था कोई भी। बाबू कोनी रहा। पहला तमन्ना गई, बाबू गया। रे भाई लेगी। अरे जिस दिन की तमन्ना मरी है, उस दिन का पड़ा है यो। ना मेरा था, छोरी जांते जांते अपने बाप ने भी ले जाएगी। तन्ने तो थोड़ी बहुत शर्म आनी चाहिए थी ना, जब इसके घर क्यां ने मना कर दी थी, अगर म्हारी छोरी का रिश्ता और किते कर रखा है, तो तेरा जरूरी था परथा करके आना? हाँ, मन्ने जरूरी था। और मन्ने तेरे ते बता दी थी बेबे कि मैं इससे तो ब्याह करूंगा, पर तेरे के है, मन्ने ब्याह कर लिया, मेरा घर बसाऊंगा, तू अपना देखण जा के। अच्छा, इब तेरा मेरा आ गया के? काल दुविधा में खड़ा था जब तो या बाहणे खड़ी थी। अरे तू ब्याह करके बदल गया 1 मिनट में। दुविधा में किम्मे बाहण कोनी खड़ी थी, दुविधा में तो तू और किते ते रिश्ते ल्या थी, और जिन ते बात करण गई, उन ते ढंग ते बात कोई कोनी। तू जिसके गेल्या ब्याह करके आया है ना, या बहू कोनी लेके आया, तू मौत गला में घाल के ले आया है। मन्ने कोनी बेरा या मौत सै, पर मेरी खातर जिंदगी है, और मैं इस घर में ब्याह के ल्याऊं तो या इस घर की बहू है, इस घर के फैसले मैं लूंगा, क्योंकि इस घर का मालिक मैं हूँ। तू ब्याह दी थी, दी, अपना उड़े चला, अड़े ना। ठीक है, फिर कोई बात कोनी भाई, तू अपना घर बसा, मैं तो राजी हूँ, और मैं तो चली जाऊंगी। कल ना कोई बात होगी ना, तो मेरे धोरै फोन करने की कोई जरूरत ना। ठीक सै मेरी बेबे, कोई बात तो तू चाहे नहीं हो, कोई बात हो जा, मैं भी मर जाऊं और या भी मर जा। ये तो दिखण लाग रहा है, इसके घर क्यां कोनी बेरा के, आऊं कोनी के टोहते टोहते। आओगे, आओगे तो आ जाएंगे, और ना आओगे तो कोई जरूरत कोनी। पर तो इतने क्यों लिकड़े तोड़न लाग रही सै? तू के चाहो है कि तेरे भाई का दाऊं घर नहीं बसे, है ना? मन में तेरे या है सै। तो नू ना, मैं तो चाहूँ कि घर बसे, पर नू कोना चाहूँ थी, अक इस तरियां घर बसे। मेरा तो इससे ढाल बसेगा, ठीक सै? तन्ने दाऊं सूनी ढाल रहना है, दाऊं रह, किमे लेके जाना हो लेके जा सके है, और नू जा तो तेरी मर्जी है। भाई, मन्ने तो किम्मे कोना चाहिए, मैं तो चाली अपना घर ने। और हाँ, तेरे तो बता दी हूँ, तू तो थोड़ी बहुत शर्मा लेती, तन्ने तो बेरा है ना, तेरा रिश्ता हो लिया था, माँ बाप की इज्जत राख देती तू तो। तो प्यार तू तो भी डूब गया, इसके तो माँ बाप कोना, तो यो मैं भी मरी हूँ इसके खातर। तो इसके घर के भी इसकी खातर मरे हैं, जिब या ही मर के लिया। तो तम कदे खुश ना रह सकते, माँ बाप की आत्मा दुखा के ना, ओहो। भाण की आत्मा दुखा के ना। आत्मा दुखा के। आराम आराम तै भी बात कर सको। आराम तै बात करी किसने? भीतर बैठाए ना, चाय पाणी की पूछी ना, पै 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 लाग गई। आजा तू भीतर ने। आजा। पूरा के भी। और? सही दर्शन हो गया। अर्जु। क्यों माँ? माँ। माँ। देखियो, देख ले। तमन्ना, क्या मर गई थी रे? मर गई थी। या हमारी मरण की बाट देखै थी। अच्छा। क्यों करा तन्ने न्यू? आए। सुना कड़ा पकड़ा है? क्यों करा तन्ने न्यू? हैं? इतनी झूठ। माँ। इतनी झूठ तने। माँ। बोली। तमने बात ना मानी, ना सुनी, ज्यां तै मन्ने यो कदम ठाणा पड़ा। वो तेरा बाप तो तेरी बात मानै था ना, सारी बात मान्या करता ना तेरी। ढींगरी बोलती कोनी बे। सब तै ऊपर का होके भेजी थी ना तू उसने, मर गया वो। पागल हो जा, पागल हो जा। बाबू। मर गया वो, मार दिया तने। झूठी खबर भिजवाई थी ना। बाबू ने न्यू सोची बेबे के तू मर गई। 18 साल माँ बाबू भी मर गए। माँ, इसने किमे ना कहो, सारी मेरी गलती है। गलती सब दोनों की है। बोलना मत। मन्ने तेरी बेबे अच्छी तरियां समझाई थी। तन्ने बताई कोनी के तेरे ताई? कोनी बताई के? बताई थी माँ। फिर? पर तो माँ, इब के बाबू उल्टा आ जाएगा, न्यू करा थे। इब के बाबू उल्टा आ जाएगा। बाबू। तेरा बाबू चार थप्पड़ लाग गए तो तेरा गुस्सा उठ गया? गुस्सा ना उठा भाभी, मैं बताऊं, जब म्हाने दोनों तै मारण तै तन्ने शांति मिलती हो, तो ले मार दे। इसा काम ना करे। तन्ने एक बार भी अपने बाप की इज्जत के बारे में ना सोच्या। थू, तेरे बरगी छोरी पे। अरे, उन माँ बापां ने बहुत पहले मार देणी चाहिए इसी छोरी, जिन्हें न्यू बेरा पट जा है अक मेरी छोरी का करैक्टर खराब है। अर म्हारी खातर उस दिन को मरी, और मन्ने फिर भी आज है। मन्ने फिर भी सब्र करया, मखा कोई बात कोनी, सुधर जाएगी, बालक सै, समझाया तो मान जाएगी। फिर भी तू अपने बाप ने खागी। अरे वो बाप जो तेरे खातर जान दिया करता, सारा कुणबा न्यारा चाल्या करता, अब मेरी बेटी ने कोई किमे नहीं कह देगा, गया वो। माँ, मन्ने थोड़ी बेरा था न्यू हो जाएगा। इब तू रह इसकी गेला। और उस दिन ना मरी थी तू, आज मर गई। म्हारे तै तेरा कोई रिश्ता नहीं। भूल जाइए। चाल उरे तै। तेरे माँ बाप भी हैं। भूल जाइए। माँ, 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 गलती हो गई मेरे। माँ, परे ना। माँ, तो माँ, माँ। तो तन्ने सब किमे बेरा भी लाग गया। हाँ, लाग गया ना। तो तू माफ भी कर सके है, माँ। जी बेटी। माँ। यो के कर लिया आपां ने? मन्ने ना बेरा था कि अपनी एक झूठ पर न्यू भी हो सके है। मेरी गलती है जो मन्ने यो झूठ बुलवाया। तू इसमें दोषी कोनी, दोषी मैं हूँ। मैं हूँ दोषी। मन्ने माफ कर दे। पर माफ कर दो, ये तक तो न्यू थी कि झूठ बोल रहा थी, अलग हाँ, उनके नाम की मर गई थी। तो सब कुछ बेरा होणा के बाद न्यू के जिया जावे। अर जब न्यू बेरा हो, मेरा बाप मेरी वजह से मरा है। न्यू ना जी सकूं। पागल हो रही है तमन्ना।